بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الرحمن علم القرآن خلق الإنسان علمه البيان. الشمس والقمر بحسبان والنجم والشجر يسجدان والسماء رفعها ووضع الميزان ألا تطغوا في الميزان وأقيموا الوزن بالقسط ولا تخسروا الميزان والأرض وضعها للأنام. فيها فاكهة والنخل ذات الأكمام والحب ذو العصف والريحان. فبأي آلاء ربكما تكذبان. خلق الإنسان من صلصال كالفخار وخلق الجان من مارج من نار. فبأي آلاء ربكما تكذبان. صدق الله العظيم. सुभान अल्लाह सुभान अल्लाह औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम। मां किरण मीर ऐं तव्हां सभिनीनि खे भलीकार करे रही आहियां। इफ्तार स्पेशल ट्रांसमिशन मेहमान रमज़ान में ऐं मूंसां गॾु आहिनि। औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर रहीम। इलाही बहक़े बनी फ़ातिमा किबर कोले मां कुनी ख़ातिमा। अगर दावतम रद्द कुनी वर क़बूल मनो दस्तो दामान आले रसूल। जी मां बि तव्हां सां गॾु आहियां। एहतिशाम अफ़ज़ल। जिते जिते ॾिसो पिया पाकिस्तान ॿाहिरि सभिनी खे अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जी जी त कीअं पिया गुज़रनि एहतिशाम तव्हांजा रोज़ा? बिल्कुलु अल्हम्दुलिल्लाह तमामु बहितरीनु गुज़री रहिया आहिनि ऐं मौसम बि तमामु सुठी हले पई। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह पाक जा लख करोड़ एहसान आहिनि।
अल्लाह पाक जा किरोड़े किरोड़े असांजा बेशक। जो असांखे हिकु दफ़ो ॿिए रमज़ान बि अता कयो बेशक ऐं माशाअल्लाह असांजा रोज़ा बि तमामु बहितरीनु रहिया बेहतरीन आहिनि बेहतरीन ऐं माशाअल्लाह सां अल्लाह पाक खां बसि इहा ई दुआ आहे त वधि खां वधि इबादत करण जी तौफ़ीक़ अता फरमाए आमीन कोशिशि आमीन। कयूं पिया बिल्कुलु बिल्कुलु कोशिशि बि तव्हांजा कीअं कयूं पिया गुज़रनि पिया? अल्हम्दुलिल्लाह इलाही सुठा ऐं अॼु त असुर जी थधिड़ी हीर जंहिंखे चइजे न वाह वाह वाकई में महसूसु थी रहियो हुयो त एतिरे अरसे खां पोइ ऐं वरी ख़ैर सां रमज़ान जो महीनो असुर जो वक़्तु सहरी जो वक़्तु बरकतुनि वारो वक़्तु ईअं पियो लॻे ॼण वाकई फ़रिश्ता हेठि ज़मीन ते वाकई लही आया आहिनि ऐं ईंदा बि आहिनि हुन टाइम ते त हिकिड़ो माहौल ई डिफरेंट पियो लॻे न अॼु थधिड़ो थधिड़ो मौसम ऐं माशाअल्लाह सां हल्की हल्की जेका हवा महसूसु थी रही हुई मां त सॼो वक़्तु जेको आहे पंहिंजे घर जी बालकनी में ई बीठी हुयमि सुभान ऐं अल्लाह। रहमत जी छमाछम लॻी पई न वाकई उन वक़्तु इहो ई महसूसु पियो थिए त वाकई ॼण को नूर जेको आसमान तां न हींअर लही आयो आहे एॾो प्यारो मौसम सुबुह जो सहरी जो वक़्तु ऐं माशाअल्लाह सां इफ़्तार जो वक़्तु बि ॾाढो ख़ूबसूरत वक़्तु हूंदो आहे हिकिड़ो त ट्रांसमिशन तां असां गॾु हूंदा आहियूं ऐं वरी जॾहिं पंहिंजी फैमिली सां गॾु जॾहिं इफ़्तार कंदा आहियूं त उहो बि वक़्तु हिकिड़ो ख़ूबसूरत थी तमामु हूंदो ख़ूबसूरत आहे ऐं तमामु यादगार उहे जेके आहिनि लम्हा थी वेंदा हा, आहिनि त बिल्कुलु सभु ईअं वेही आहे। गॾिजी करे बिल्कुलु। अफ़्तारी सहरी असांजो त इहो हूंदो आहे त सहरी बि सभु गॾिजी करे ऐं अफ़्तारी में दस्तरख़ान लॻंदो आहे वाह वाह उन खां बाद में सभु जहिड़े घर वारा वेही करे न त उनजो वरी हिकिड़ो रौनक़ पंहिंजो रौनक हूंदो ई पंहिंजी आहे ज़बरदस्त सो माशाअल्लाह सां बिल्कुलु प्रोग्राम खे असां बाक़ाइदे आगाज़ जेको थींदो आहे असांजे हिन अफ़्तार ट्रांसमिशन जो असांजा कारी हज़रात जेके गॾु हूंदा आहिनि उन तारीफ़ करायां थो जेके रोज़ु असां सां गॾु हूंदा आहिनि कारी महमूद हुसैन साहबु जन बाक़ाइदे असांजे प्रोग्राम जो तमामु ख़ूबसूरत आगाज़ करे चुको आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह अॼु बि तमामु बहितरीनु आवाज़ जा मालिक ऐं तमामु बहितरीनु इंसानु तमामु बहितरीनु चहिरा अॼु बि असांजे हिन ट्रांसमिशन में असां सां गॾु हूंदा ऐं इनशाला उन्हनि जे आवाज़ में असां नातूं ॿुधंदासीं मनक़बतूं बि ॿुधंदासीं ऐं अॼु कुझु ख़ासि ॾियारो बि आहे बिल्कुलु आहे ऐं मां चाहींदसि त हुनजो ज़िक्र तव्हां पाण कयो बिल्कुलु उहे एॾियूं हस्तियूं आहिनि बिल्कुलु त मां ॿुधाए रहियो आहियां अॼोको जेको ॾियारो आहे 3 रमज़ान मुबारक सची ख़ातून अम्मा बीबी फ़ातिमत ज़हरा उन्हनि जो अॼु विसाल जो ॾियारो आहे ख़ातून जन्नत ख़ातून जन्नत उन जे अॼु हवाले सां ज़िंदगी जे हवाले सां अॼु असां डिस्कस बि कई वेंदी इनशाला छो त उन ज़िंदगी मुतलिक़ कंहिं बि असांजी हिकिड़ी भेण हिकिड़ी माउ खे जेकॾहिं उहो अमल जेकॾहिं वणी वञे उहे असांजूं जेके ॻाल्हियूं थींदियूं असांजो हिते बयानु थींदो त का बि हिकिड़ो अमल आहे न उहो सिर्फ़ु उहो क़बूलु पइजी वञे त कंहिंजी ज़िंदगी सवरजी वेंदी वाकई ऐं असांजो फ़र्ज़ बि आहे त असां इन्हनि हस्तनि खे फॉलो कयूं बिल्कुलु ऐं स्पेशली जेके असांजी भेनरूं आहिनि जीअं असां पंहिंजी मदर्स खे फॉलो कयूं था उहो बि असांजी अमड़ आहिनि असां उन्हनि खे फॉलो कयूं उन्हनि जी ज़िंदगी खे ॾिसूं त उन्हनि जी ज़िंदगी केॾी ख़ूबसूरत रही आहे कीअं हुननि पंहिंजे बचड़नि सां वक़्तु गुज़ारियो पंहिंजी जेको आहे हस्बैंड सां उन्हनि जो वक़्तु गुज़रियो पंहिंजे बाबा सां जेको वक़्तु गुज़रियो त इहे शयूं जेके आहिनि न असां औरतुनि जे लाइ हिकिड़ो रोल मॉडल जी तरह रोल प्ले कंदियूं आहिनि त मां त कोशिशि कंदी आहियां ऐं सभिनीनि खे चवंदी बि आहियां त असां कंहिं ॿिए खे न पर असां इन्हनि हस्तनि खे जेकॾहिं फॉलो कयूं त असांजी ज़िंदगी आसान थी वेंदी बिल्कुलु बिल्कुलु त असां सां गॾु जेके हिन सेट ते तमामु बहितरीनु सना ख़ान मुस्तफ़ा जेके गुलाए अक़ीदत पेश कंदा पंहिंजी आवाज़ में ख़ूबसूरत अंदाज़ में मां तारीफ़ करे रहियो आहियां हिन पास जेके वेठल आहिनि तमामु परे खां तशरीफ़ फरमा थिया आहिनि कोट डिजी खां ऐं तमामु बहितरीनु इंसान प्यारा दोस्त बि आहिनि सैयद मुंतज़र नक़वी साहब अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह पंहिंजे प्रोग्राम वेलकम चऊं था ऐं उन सां गॾु असां सां 3-4 सालनि खां माशाअल्लाह गॾु इहे मां ॾिसंदो रहंदो आहियां ऐं मुलाक़ात थींदी रहंदी जनाब इमरान अली नक्शबंदी साहब आपको भी अपने प्रोग्राम वेलकम कहते हैं ऐं अॼु जेके असांजा स्कॉलर आहिनि मज़हबी स्कॉलर उहे बि तमामु प्यारा इंसान बि आहिनि ऐं ॾाढा मोहबती माण्हू आहिनि सो मां तारीफ़ करायां थो साईं हज़रत अल्लामा मौलाना साईं मोहम्मद रफ़ीक कादरी साहब जेके अॼु असां सां हिन ट्रांसमिशन में कॾहिं अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह साईं कीअं आहियो ठीकु आहियो रमज़ान मुबारक हुजे ख़ैर मुबारक तव्हांखे बि मुबारक अल्हम्दुलिल्लाह ख़ैर मुबारक कीअं रमज़ान शरीफ़ जो वक़्तु गुज़रे पियो माशाअल्लाह सां अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जो फज़ल ऐं करम आहे मदीने वारे साईं करीमनि जो महिरबानियूं आहिनि जो अॻिलो साल मदीने पाक में हुयासीं माशाअल्लाह रमज़ान शरीफ़ में हिन साल वरी हिते आहियूं इंशाअल्लाह यादुनि में मदीनू ई मदीनू आहे बिल्कुलु इंशाअल्लाह ज़िंदगीअ में रमज़ान शरीफ़ जो महीनो भागनि वारो नसीब थियो आहे
अल्लाह तबारक व तआला असां तव्हांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता आमीन, फ़रमाए, असांजे अमाल खे वरी क़बूल बि फ़रमाए। आमीन। अच्छा किरण, हिकिड़ी मां ॻाल्हि कयां पियो त अल्हम्दुलिल्लाह जॾहिं बि मुंहिंजी हाज़िरी थी आहे, हिकिड़ी ख़्वाहिश अञा आहे। जे चवंदा आहिनि की ख़्वाहिश, अल्हम्दुलिल्लाह ख़्वाहिशूं त पूरियूं न थींदियूं इंसान जूं, पर ख़्वाहिश अहिड़ी सुठी आहे न, माना उहा मुंहिंजी ख़्वाहिश इहा आहे त मां 7 खां 8 दफ़ा अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजी न हाज़िरी थी आहे मदीने शरीफ़ जी। त मतिलबु ईअं थियो आहे त रमज़ान में जॾहिं मुंहिंजी दिलि चवंदी आहे न त मुंहिंजी रमज़ान में हाज़िरी लॻे, ऐं रमज़ान जो उहो जेको मंज़र आहे मदीने शरीफ़ जो, ऐं उहे जेके सहरियूं आहिनि, उहे जेके अफ़्तारियूं आहिनि। अच्छा, वॾी ॻाल्हि जेके मदीने शरीफ़ में रहनि पिया माण्हू, चवनि पिया अॼु ताईं असां हैरान लॻा पिया हिकिड़ी ॻाल्हि में, भई कहिड़ी ॻाल्हि में? चवनि पिया ॾिसो मग़रिब खां बाद में केतिरो टाइम आहे नमाज़ जो? 7 खां 8 मिंट, 10 मिंट। चए उन 10 मिंटनि जे अंदरि अंदरि असां अफ़्तारी बि करे छॾींदा आहियूं, ऐं दस्तरख़्वान कीअं ई थी वञनि था। मूं चयुमि इहा जेके आहे न मथां ई बि जेके मदद हूंदी आहे न, पंहिंजे अलाह पंहिंजे महबूब जे शहर में मथां ई बि जेकड़ी हूंदी आहे, सो उन करे 10 खां 15 मिंटनि में उते ई दस्तरख़्वान समेटिजी वेंदा आहिनि, वरी उते ई नमाज़ तव्हां अदा कंदो। त बसि पोइ इन ई ॻाल्हि ते मां तव्हांखे ई दावत ॾियणु चाहींदसि त असांखे हमद बारी ताला ॿुधायो। ठीकु आहे। अच्छा किरण, अॼु दुरूद बग़दाद शरीफ़ दिलि चयो, ठीकु आहे, सो उहो मां पेश कयां पियो। सभई असांजा नाज़रीन जेकी बि मूंखे ॾिसनि पिया, असांजे हिन ट्रांसमिशन खे ॾिसनि पिया, सभु हिकु दफ़ो मोहबत सां दुरूद पाक जो नज़रानो पेश कयो त मां पंहिंजो दुरूद बग़दाद शरीफ़ पेश कयां। मौला या सल्ली व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। मौला या सल्ली व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। हुवल हबीबुल्लज़ी तुरजा शफ़ाअतुहु। हुवल हबीबुल्लज़ी तुरजा शफ़ाअतुहु लिकुल्ली हौलिम मिनल अहवालि मुक़तहिमी। मौला या सल्ली व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। या रसूल अल्लाह, जॾहिं तव्हांजे शहर में हाज़िरी थिए थी, बसि हिकिड़ी इहा ई इल्तिजा आहे। इल्तिजा कहिड़ी आहे? मां नथो चाहियां त मूं वटि सोन चांदी ज़र हुजे। मां नथो चाहियां त मूं वटि सोन चांदी ज़र हुजे। थो घुरा मदनी तोखा, थो घुरा मदनी तोखा, तुझे दर अॻियां मुंहिंजो घर हुजे। मौला या सल्ली व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। सिंध में मूं तुझे सदके खाधो पीतो खोड़वा। सिर्फ हिक मौलूद तुझो मुझे लायक रोड़वा। गंज ब्या काटे कबा, गंज ब्या काटे कबा, जॾी तो जहिड़ो गोहर हुजे। मौला या सल्ली व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम।
सुभान अल्लाह। त हींअर असां सां स्पॉन्सर्स बि आहिनि। क्विक असां स्पॉन्सर्स जे हवाले सां ॻाल्हि करणु चाहींदासीं। मेन स्पॉन्सर्स असां सां गॾु आहिनि तलो बनास्पति एंड कुकिंग ऑयल। अमा तलो में पकाओ, हमें सेहतमंद बनाओ। टपाल मेज़बान बेक पॉलर द ट्रू पास्ता एक्सपर्ट। मरहबा शरबत गुलबहार खालिस जड़ी बूटियों से तैयार करदा, जहाँ प्यार वहाँ गुलबहार। उन खां अलावा हमदर्द रूह अफ़ज़ा आब दुबई ड्रिंकिंग वाटर, ड्रिंक वेल लिव वेल। पाकोला मिल्क फुल क्रीम मिल्क आहे ऐं वाइटल टी, वाइटल पियो ज़िंदगी जियो। क्विज शरबत ट्रूली टेस्टफुली। उन खां अलावा असांजी इफ्तार जो जेको ख़ासि इंतज़ाम करे थो त वो रमज़ान की बरकतों के साथ मैकडॉनल्ड्स के का ख़ास इफ्तार ज़बरदस्त मेहमान नवाजी का हिस्सा। आई एम लविंग इट। जब बात हो इफ्तार की तो मैकडॉनल्ड का स्पेशल इफ्तार मील सबकी पसंदीदा चॉइस है। मैकडॉनल्ड्स के साथ इफ्तार का मज़ा दोबाला हो जाता है। हर रोज़ मज़ेदार इफ्तार मील का लुत्फ़ उठाएं। मेहमान नवाजी हो या फैमिली इफ्तार, मैकडॉनल्ड के ख़ास इफ्तार मील के साथ हर लम्हा हो ख़ास। मज़ेदार मैकडॉनल्ड इफ्तार मील का एक बाइट और दिल बोले आई एम लविंग इट। जी एहतशाम। जी बिल्कुलु। असां सां अॼु जीअं रोज़ानो, अॼु न बल्कि रोज़ानो असां तमामु बहितरीनु किचन जो उन खे सलाम दुआ त करे वठूं। माशाअल्लाह काफ़ी देर खां नातू ॿुधी रहिया आहिनि। अस्सलाम वालेकुम अली भाई। वालेकुम सलाम सर, कीअं आहियो? ठीकु आहियो? वेलकम तलो जे किचन में तव्हां सभिनी खे। महिरबानियूं महिरबानियूं। कीअं आहियो अली अल्लाह जा करम एहसान आहिनि। कीअं था रोज़ा तव्हांजा गुज़रनि? अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह। अॼु बि माशाअल्लाह जी हमेशह जीअं ॿ रेसिपियूं असांजियूं हूंदियूं आहिनि जेके तलो जे तावन सां हूंदियूं आहिनि। अॼु बि ॿ मज़ेदार रेसिपियूं आहिनि। ॿ टे ख़ैर सां रोज़ा गुज़री विया आहिनि। फ्राई जी का शइ कान ठही आहे। अॼु दिलि चाहियो त छो जो अफ़्तार में का फ्राई जी शइ न हुजे त अफ़्तार जी रौनक ई कान थी वधे। अॼु ॿ टे क़िस्म जा पकोड़ा आहिनि ऐं हिकु बेक पालर जी मैक्रोनी जी चाट ठाहींदासीं। तमामु लज़ीज़ थींदी आहे। तो इंशाल्लाह प्रोग्राम असांजो जारी सारी आहे ऐं तव्हांखे लाइव पचाए ॾेखारींदासीं। ज़बरदस्त ज़बरदस्त। त हिते मां तव्हांखे ॿुधायां त जीअं डेली मां मिराकी जी ड्रेसिस पाईंदी आहियां त अॼु बि मूंखे मिराकी जी ई ड्रेस पातल आहे। ऐं अॼु जेका मां ड्रेस वेयर कई आहे इहा प्रॉपर समर लॉन हिननि जी कलेक्शन आहे जेका मूंखे पातल आहे। सो तव्हां बि मिराकी जो पेज विज़िट कयो ऐं इन्हनि खे व्हाट्सएप ते बि, इंस्टाग्राम ते बि, फेसबुक ते बि इन्हनि खे अप्रोच करे सघो था। ईद कलेक्शन बि इन्हनि जी ज़बरदस्त अची रही आहे हींअर, त तव्हां ऑनलाइन विज़िट करे पंहिंजी ड्रेसिस बाय करे सघो था। ऐं डेली तव्हां ॾिसंदा त इनशाला समर लिनन ऐं जेको आहे समर लॉन जी जेका कलेक्शन मां पाईंदमि ऐं ॾाढी कलरफुल ऐं फ्लोरल कलेक्शन आहे हिननि जी जेका हिन भेरा मां पाईंदमि ऐं इनशाला तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी। जी एहतशाम। बिल्कुलु। त प्रोग्राम खे असां जीअं अॻिते वधाईंदासीं। जे सभ खां पहिरियां जेको मुंहिंजे ख़्याल में अॼु जेको ख़ासि मौज़ू खणी चुका आहियूं त उन ते मुंहिंजे ख़्याल में असां उनजी ज़िंदगी जे मुतलिक़ ॻाल्हाईंदासीं, उनजे पूरी तफ़सील सां ॻाल्हाईंदासीं। त जी अलामा साहब तव्हां खां इहो पुछणु चाहींदुमि पहिरियां त उन ज़िंदगी जे मुतलिक़ अम्मा बीबी सॼी ख़ातून अम्मा फ़ातिमा ज़हरा जी। अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलामु अला मिल्लति रसूलिल्लाह अम्मा बाद। फ़अऊज़ु बिल्लाहि समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुमुर रिज्स अहलल बैत सुभान अल्लाह व युतहिरकुम तत्हीरा औ कमा क़ाल अल्लाह क़ुल ला अस्अलुकुम अलैहि अजरा। जीअं त अल्हम्दुलिल्लाह तव्हांजे हिन प्रोग्राम में असांजो ख़ुशकिस्मती सां अचणु थियो आहे। अॼु टें इफ़्तारी यानी टियों ॾींहुं आहे रमज़ान पाक जो, टियों रोज़ो आहे। इन टे रमज़ान ते अहले सुन्नत जे नज़दीक, छो जो मां सुन्नी आहियां, मां पंहिंजी ॻाल्हि कंदुसि। सही सही बिल्कुलु। अहले सुन्नत व जमात जे नज़दीक सैयदा तय्यबा फ़ातिमतु ज़हरा सलामुल्लाहि अलैहा जो विसाले बाकमाल हिन ॾिहाड़े ते थियो आहे। ऐं असांजो अक़ीदो इहो बि आहे त इहे जेके पाक हस्तियूं आहिनि जंहिंजी निस्बत सरकारे दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरफ़ आहे, उहे ज़िंदा आहिनि। ऐं उन्हनि जे ॾिहाड़े खे यादि करणु असांजे लाइ बरकत आहे। सुभान अल्लाह। असांजे लाइ इहो सम्झो शरफ़ आहे जो असां अहिड़ियुनि हस्तियुनि जो ज़िक्र कंदा आहियूं। अल्हम्दुलिल्लाह। उन ही निस्बत खे मद्देनज़र रखंदे हज़रत सैयदा तय्यबा फ़ातिमतु ज़हरा जो ज़िक्र करणु असांजे मथां लाज़िम थिए थो, जो उहा महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जिगर जो टुकड़ो ऐं महबूब जी न्याणी आहे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ऐं महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल फ़ातिमतु बिदअतुम मिन्नी,
फातिमतु ज़हरा मुंहिंजे जिस्म जो हिस्सो आहे, मुंहिंजो टुकड़ो आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ही त हज़रत सैयदा फातिमतु ज़हरा लाइ फरमायो आहे, पर महबूबन करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बीबी फातिमतु ज़हरा जे बचड़नि जे लाइ बि फरमायो अल हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन, हुसैन मूं मां आहे, मां हुसैन मजा आहियां, हुसैन मुंहिंजे जिगर जो टुकड़ो आहे। त हीअ त महबूबन करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी न्याणी आहे। उन्हनि जे लाइ बसि क़ुर करीम जा फ़ज़ाइल काफ़ी आहिनि। महबूबन करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अहल बैतनि जे लाइ क़ुर में शान हुजणु बजाए इन जे जो हेॾां ऐं होॾां जी तारीख़ बयानु कजे ऐं मौज़ू ऐं ज़ईफ़ ॻाल्हियूं कजनि, इन्हनि जे शान जे लाइ एतिरो ई काफ़ी आहे जो क़ुर इन्हनि जे लाइ लथो आहे। सुभान अल्लाह। इतां खां तव्हांजी ॻाल्हि कंटिन्यू कंदासीं, इतां सही तरीक़े सां ॿुधंदासीं, पर कुझु ख़ासि टाइम बि थी वेंदो आहे त उहो बि ज़रूरी हूंदी आहे। ठीकु आहे सो नंढड़ी ब्रेक वठूं था, ब्रेक खां बाद में तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। केॾा न वञो, ॾिसंदा रहो रहमत मेहमान रमज़ान। मेहमान रमज़ान जे फटाइल किचन में तव्हांखे ॿीहर मां भलेकार थी कयां पई। ऐं जीअं तव्हांखे ख़बर आहे त असां जेके बि रेसिपीज़ पंहिंजे किचन में ठाहींदा आहियूं उहे तलो कुकिंग ऑयल में ठाहींदा आहियूं। अमा तलो में पकाओ, हमें सेहतमंद बनाओ। तलो पे है पिछले 70 सालों से माओ का भरोसा, जो बनाए हर खाना जायकेदार और सेहतमंद। इस रमज़ान बनाए तलो में मज़े मज़े के हेल्दी खाने, ताकि आपके घर में भी आपके बच्चे बोले अम्मा तलो में पकाओ, हमें सेहतमंद बनाओ। तो अली भाई छा पिया ठाहियो अॼु? जी अॼु मां पकोड़ा आहिनि 3-4 क़िस्मनि जा, छो जो ॿ माशाल्लाह अफ़्तारियूं असां गुज़री वियूं त फ्राई जी का शइ ठाहीसीं। अॼु मां सोचियो त पकोड़ा हुजनि ऐं असांजो जेको दस्तरखान आहे और रौनक थी वञे दस्तरखान जी। सो 2-3 क़िस्म जा आहिनि। ही मिर्चनि जा आहिनि ऐं पालक आहे, पर हिन में फिलिंग आहे आलू जी। ओह अच्छा अच्छा अच्छा, सही। ही तव्हां ॾिसी सघो था, हिन में फिलिंग कई आहे। असां ही प्लेन बि कंदा आहियूं, पकड़ो थींदा आहिनि मुंहिंजा, पर असां में आलू जी फिलिंग कई आहे। ॿिन्ही पासे फिलिंग करे पोइ असां बेसण में डिप कंदासीं ऐं फ्राई कंदासीं। इन तरीक़े सां वॾा मिर्च जेके मिठा हूंदा आहिनि शिमला, उन्हनि कट करे 2 साइज़ करे उन्हनि में फिलिंग कई आहे आलू जी, ऐं बेसण में डिप करे पचाईंदासीं। असांजो ऑयल रखियो आहे, ऑयल थोरो असांजो गरम थिए पोइ तव्हांखे फ्राई करे ॾेखारियूं था। सही, ज़बरदस्त। ऐं गॾो वाङण जा बि आहिनि। वाह वाह, जी ये मुंहिंजा फेवरेट आहिनि वाङण। मूंखे ख़बर मूंखे ॾाढा वणंदा आहिनि। मूंखे पक्की तव्हां इहा ॻाल्हि कंदा त वाङण पकड़ा वाङण मां चवां थी त फेवरेट आहिनि मुंहिंजा। जी वाङण आहे। ही जेके मिर्च में ठाहे पिया, इन में छा फिल कंदो? इन में आलू आलू बॉयल करे ऐं उनखे मैश करे पोइ उन में ॻाढ़ा मिर्च आहिनि, लूणु आहे, जीरो आहे, धाणा पाउडर आहिनि, उहो मिक्स करे जो मिक्सर ठाहे पोइ असां हिन में फिल कयो आहे, हिन में फिलिंग कई आहे। हाणे पोइ बेसण में असां डिप करे पोइ फ्राई कंदासीं। तव्हांखे हिकु नओं टेस्ट तव्हांखे मिलंदो इंशाअल्लाह। ही वारा मिर्च जेके आहिनि न कोड़ा न थींदा आहिनि। अच्छा माशाअल्लाह, तेज़ न आहिनि। ऐं कल्ह वारी बि ॿुधाए छॾियां तव्हांखे। जी मां चयो त असां तारीफ़ ई कोन करे ॿुधाई कोन थियां त कीअं जेको टेस्ट कीअं थिए थी। कल्ह माशाअल्लाह जेको कॉकटेल पुलाव, कॉकटेल जी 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 उहो खाधोसीं माशाअल्लाह, ऐं तमामु बहितरीनु हो। ऐं बिल्कुलु असां प्लेट ख़ाली करे छॾीसीं। ज़बरदस्त। पोइ कल्ह हिक ॿिए सां असां हू चए मूंखे ॾे, हू चए मूंखे ॾे, हू चए मूंखे ॾे। हा ईअं थियो, मां बि तव्हां सां गॾु हुउसि, हिक ॿिए खे असां शेयर कयूं पिया। सही माशाअल्लाह, क्वांटिटी घणी हुई पर माण्हू घणा थी विया। सही। ऐं माशाअल्लाह सभु इंजॉय करे खाधो। सभु राजेश भाई त न खाई वियो? न, उहो चिश्ती खाई हुई। अच्छा जी मां पकोड़े थोरो ॿुधाए छॾां। वाङण जा पकोड़ा आहिनि, हिन में गिदामड़ी मिक्स आहे। गिदामड़ी जो पाणी, गिदामड़ी पुसाए थोरो हुनजो पाणी कढे, हुन में लूणु मिर्च ऐं तव्हां हिन जीरो बि विझी सघो था। उन में मिक्स कयो आहे, ॾिसो न हीअ इमली हिन में लॻल हूंदी, तव्हांखे नज़र अची रही हूंदी। ऐं पोइ असां हीअ बि बेसण में डिप करे पचाईंदासीं। हीअ तमामु टेस्टी थींदा आहिनि, खटा खटा थींदा आहिनि। त पहिरियां असां रोज़े में साईं खटे ॻाल्हि घटि कयो अली भाई, खटे ॻाल्हि थोरी कुझु घटि। न इहे शयूं त सुठियूं लॻंदियूं आहिनि इफ़्तार में न। तेसीं ताईं असां पंहिंजे ब्रांड पॉइंटर्स जी तरफ़ हलंदासीं। त असां सां गॾु बेक पॉलर भी आहे। बेक पॉलर हैज़ completed its 25 years in pasta category and it's celebrating 25th anniversary this year. Bake Parlour, the true pasta expert, because we are the pioneers in the pasta recipe mixes and the market leaders over 26 pasta recipe mixes. Bake Parlour का पास्ता ऑटोमेटिक इटालियन प्लांट में तैयार किया जाता है, जिसमें स्पैगेटी, नूडल्स, लजानिया और इसके अलावा 18 मुख्तलिफ शेप्स की मैकरोनी शामिल हैं। तव्हांखे ख़बर आहे त बेक पॉलर जी हिकिड़ी ह्यूज
रेंज आहे जेका मार्केट में ईज़िली अवेलेबल आहे, जंहिंमें तव्हांखे ही वारी सॉसेस बि मिलंदियूं, चिली सॉस बि मिलंदी, सोया सॉस बि मिलंदी, विनेगर बि मिलंदी। उन खां अलावा मैक्रोनी आहे, पास्ता आहे, लज़ानिया, मैक्रोनी बि तव्हांखे डिफरेंट शेप्स में इलाही मिली वेंदियूं आहिनि। इन्हनि जी ब्रेड बि ईंदी आहे। सो बेक पार्लर जो हिकिड़ी ज़बरदस्त रेंज आहे जेका तव्हांजे इफ़्तार में हूंदी आहे ऐं तव्हां उन्हनि जी शयूं ठाहींदा आहियो, उन्हनि जी कैचअप्स यूज़ कंदा आहियो, उन्हनि जी जेके चटणियूं हूंदियूं आहिनि उहे बि यूज़ कंदा आहियो, त तव्हांजे इफ़्तार में जेको आहे न 4 चंड लॻी वेंदा आहिनि। जी, असांजो बेसण जो जेको मिक्सचर आहे ॾिसो रेडी थी वियो आहे। असां हाणे हिन खे थोरो पाणी विझी ॾिठो आहे त हिन खे न वधीक ॻाढ़ो हुजे, न घाटो हुजे, न छिॾो हुजे, जो असांजा जेके पकोड़ा जेके हुनजी कोटिंग कंदासीं उहा सही थी हुननि ते, जे हुन मां कोटिंग लहे जी जी जी। हा, तव्हां ॾिसो हीअ कंसिस्टेंसी जेका आहे ये हुजणु खपे सही, ताकी असांजी जेका पकोड़नि जी कोटिंग आहे उहा लहे न। ठीक ठीक ठीक। असांजो ऑयल बि ऑलमोस्ट गरम थी वियो आहे। मुंहिंजे ख़्याल में थोरो गैस चेक करे ॾिसंदासीं त ऑयल असांजो गरम थियो आहे। बिल्कुलु थी जी वियो जी आहे। बिल्कुलु थियो आहे। असांजो थोरो स्लो कंदासीं। बिल्कुलु ख़ामोशी थी वई आहे। बिल्कुलु हाणे फ्राई कंदासीं त हाणे फ्राई फ्राई जो जेको आवाज़ ईंदो इन खे ख़ामोशी, अच्छा इन करे करे ख़ामोश थी वियासीं, चढ़ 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 आवाज़ अचणु खपे न, ख़बर पए त असांजी कुकिंग बि थी रही आहे गॾो गॾु। जी, असां हाणे डिप कंदासीं। सभिनि खां पहिरियां पालक पालक पटाटे में जेको आहे हिन जी फिलिंग थियल आहे। जी, पता थोरा वॾा मिली विया आहिनि पर अमूमन सुठी पालक नॉर्मल हूंदो आहे, मतिलबु नंढा हुजनि ताकी हाणे मूंखे लॻे थो हिकिड़े माण्हू जे लाइ काफ़ी आहे। वाह वाह वाह, हे त क्रिस्पी थींदा ॾाढा। जी जी बिल्कुलु, तव्हांखे क्रिस्पी सही। हिन में जो आलू आहिनि न उहो थोरी हिन जी जान थी विया आहिनि पालक जी। ओके, बिल्कुलु हा, त हे क्रिस्पी क्रिस्पी थींदा बिल्कुल। ठीक ठीक ठीक। त जेसी ताईं असांजी रेसिपी हीअ रेडी थिए तव्हां ॾे अचूं था असां हिते शाम। नात ॿुधी वठूं था। हमारे जो भाई बैठे हुए हैं उनकी तरफ चलते हैं। इमरान अली नक्शबंदी साहब, आपसे हम नात रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुनेंगे, तो कौन सा कलाम सुना रहे हैं इमरान भाई? बिल्कुल आने आने जी जी, बिस्मिल्लाह रहमान। सल्ले अला नबीना सल्ले अला मुहम्मद बज़्म कौनैन नुमाइश है तुम्हारी सारी बज़्म कौनैन नुमाइश है बज़्म कौनैन नुमाइश है तुम्हारी सारी बज़्म कौनैन नुमाइश है तुम्हारी सारी हक ने ये बज़्म तुम्हीं से है संवारी सारी बज़्म कौनैन नुमाइश है हर नबी नूर मुहम्मद से हुआ है पैदा हर नबी नूर
मुहम्मद से हुआ है पैदा, हर नबी नूरे मुहम्मद से हुआ है पैदा। उसी दरिया से ये नहरें हुई जारी, सारी उसी दरिया से ये नहरें हुई जारी, सारी बज़्म-ए कौनैन नुमाइश है। अच्छे अपने हैं तो ऐ कैफ, बुरे हैं किसके अच्छे अपने हैं तो ऐ कैफ, बुरे हैं किसके अच्छे अपने हैं तो ऐ कैफ, बुरे हैं किसके अपनी उम्मत है मुहम्मद को प्यारी, सारी अपनी उम्मत है मुहम्मद को प्यारी, सारी बज़्म-ए कौनैन नुमाइश है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। माशाल्लाह इमरान भाई, माशाल्लाह। जी माशाल्लाह किचन में ख़ुशबू असांजे स्टूडियो में तमामु बहितरीन थी हुई आहे। ऐं जी तव्हां ॾिसी सघो पकोड़े था जी शक्ल में मच्छी ठाही आहे। माशाल्लाह तव्हां ॾिसो ॼण ईअं लॻे थो ॼण मच्छी था फ्राई कयूं, मच्छी था पकोड़ा फ्राई कोन था कयूं, पकोड़ा कोन्हनि इहो के। सॼो कमाल आहे इन जी फीलिंग जो जेको वाक़ई। पटाटनि जी जेका फीलिंग कई आहे न, हा हा बिल्कुलु। उन सां ज़बरदस्त। ऐं माशाल्लाह तव्हां खाईंदो त इंशाल्लाह तमामु तव्हांखे लज़ीज़ लॻंदो। अच्छा ॿी ॻाल्हि तव्हांखे नाज़िम ॿुधाईंदो हलां त अली समो जेको असांजो शेफ़ आहे न, इन जो आवाज़ु तमामु बहितरीनु आहे। सो इन खां बि असां हिकु न हिकु ॾींहुं नात ॿुधंदासीं, छो जो मां ॾिसंदो पियो मूंखे कल्ह ई ख़बर पई त ही मतिलबु अच्छा ॻाईंदा बि आहिनि। तव्हांखे इहा ख़बर कोन्हे त अली भाउ माशाल्लाह मल्टी टैलेंटेड आहिनि, एंटीबायोटिक एंटीबायोटिक आहिनि बाक़ाइदा। ऐं अॼु वरी जेको आहे असांजे लाइ आयरन वारी शयूं बि खणी आयो आहे, अच्छा, छो त ज़ाहिर आहे पालक में आयरन आहे ऐं वाङणनि में बि तव्हांखे आयरन तमामु घणी मिलंदी आहे। त इहे उहे शयूं आहिनि जिन खे आयरन डेफिशिएंसी हुजे या जंहिंमें ब्लड सेल्स जेके हूंदा आहिनि, रेड सेल्स जंहिंमें घटि पाया वेंदा आहिनि, त उन्हनि खे डॉक्टर्स बि ताक़ीद कंदा आहिनि त तव्हां पालक घणी खाओ, वाङण घणा खाओ, छो त इन्हनि में आयरन तमामु घणी तादाद में पायो वेंदो आहे। सो रोज़े जी हालत में जॾहिं तव्हांखे लो फील कंदा आहियो त वरी अहिड़ियूं हेल्दी शयूं तव्हां घरनि में ठाहे खाईंदा त तव्हां सेहतमंद बि रहंदा। बिल्कुलु वाह, तव्हां प्लीज़ खे टर्न कयो। बिल्कुलु बिल्कुलु। त तव्हां ॾिसो था त केॾा ज़बरदस्त लॻी रहिया आहिनि पालक ऐं पटाटे जा पकोड़ा। अच्छा तव्हांजो कहिड़ो ॾींहुं हूंदो जंहिं ॾींहुं तव्हां डिश का बि मतिलबु जी असांखे खाराईंदा, उहो कहिड़ो ॾींहुं हूंदो? उहो कहिड़ो ॾींहुं हूंदो? मतिलबु जेकी बि रेसिपी ठहंदी न उहा तव्हां ई मां ठाहियां। हा हिकिड़े ॾींहुं असां हिकिड़े ॾींहुं टेस्ट ॾिसणु चाहियूं पिया। जी जी बिल्कुलु। उन ॾींहुं गेस्ट सॾाईंदा मूंखे तव्हां हिते। न मतिलबु दिलि चए पई त हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो हुजे
त हिकिड़े ॾींहुं तव्हां पोइ कुकिंग कजो, हिकिड़े ॾींहुं मां कंदमि। हलो इहो ठीकु आहे, मूंखे जेको ठाहिणु ईंदो आहे उहो खणी इंशाल्लाह ठाहींदासीं। अंडो बॉयल करे छॾिजो। न या ईअं हाणे चांहि। घणो कुझु ठाहिणु अचे थो ईअं माशाल्लाह सां। तव्हां जेके चवंदा मां ॿुधायो आहिनि न पहिरियां त पकोड़ा ठाहियां पियो त उहे माना जीअं फुकिजी वेंदा आहिनि न, ईअं न पिया थियनि मूंखां। अच्छा, अॼुकल्ह माशाल्लाह ॾिठो आहे मर्द हज़रात बि कुकिंग तरफ़ अचनि पिया। इलाही ही ऐं माशाल्लाह सुठो शोबो आहे। अच्छा अली भाउ, इहा मां हमेशह पुछंदी आहियां तव्हां खां बि, मां पहिरियां बि पुछी चुकी आहियां, अॼु मां वरी तव्हां खां पुछंदसि त माशाल्लाह जीअं तव्हां हाणे कुकिंग वग़ैरह कयो था त तव्हांजे हथ जो ज़ाइको डिफरेंट थो थिए औरतुनि जे मुक़ाबले में। जी हा, इहो छा चक्कर आहे? इहो असल में हाणे ॾिसो न, हर इंसान जो पंहिंजो हूंदो आहे हथ जो ज़ाइको। तव्हां पचायो तव्हांजे हथ जो ज़ाइको हूंदो आहे। मेन मसाला जेके तव्हां बि उहे विझंदा आहियो, आउं बि उहो विझंदो आहियां। पर मेन चीज़ आहे पचाइण ते त उनखे केतिरे टाइम पचाइणो आहे, सही मसालो हुन में केतिरो विझणो आहे, मेन चीज़ इहा हूंदी आहे। सही सही बिल्कुलु। त किचन में माशाल्लाह तव्हांजी रेसिपी बिल्कुलु तयारु थिए पई ऐं स्क्रीन ते बि असां ॾिसी रहिया आहियूं। ऐं जे हिन तरफ़ ईंदासीं असां पंहिंजे सेट ते हाणे अचूं पिया त अलामा साहब खां असांजी गुफ़्तगू हिकु जारी हुई अम्मा बीबी फातिमा ज़हरा शान में। पंहिंजी ॻाल्हि कुझु अधु में रहिजी वई न, त मां चवां उन ॻाल्हि खे तव्हां कंटिन्यू करे अचो। उन ज़िंदगी मुतलिक़ जॾहिं नबी करीम पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं अम्मा बीबी फातिमा ज़हरा जे घर मुबारक वेंदा हुआ त उहे मतिलबु कीअं पेश ईंदियूं हुयूं, त उन बारे में जीअं असांजो जेको आहे न ईमान वरी ताज़ो थी वेंदो आहे। इहे ॿुधी करे ॾिसो ॻाल्हियूं ॿुधल हूंदियूं आहिनि, नातूं ॿुधल हूंदियूं आहिनि, जॾहिं असां महफ़िल में वेंदा आहियूं त वरी को नात पढ़ंदो आहे, को ॻाल्हि कंदो आहे त वरी असां ईमान ताज़ो थी वेंदो आहे। सो बिस्मिल्लाह। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त बेबी फ़ातिमा ज़हरा असांजे जिस्म जो टुकड़ो आहे ऐं महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अनस बिन मालिक रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे, इहा साॻी बीबी आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा खां रिवायत आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़े ॾींहुं पंहिंजे हवेली पाक ते हिकिड़ी चादर ओढ़े वेठा हुआ त हज़रत इमाम हुसैन आयो। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन इमाम हुसैन खे बि उन चादर में अंदरि लिकायो। हज़रत इमाम हसन आयो, हज़रत मौला अली शेर ख़ुदा आयो, हज़रत सैयदा तैयबा बीबी फ़ातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा उहे बि आयूं। त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्हनि पंजनि चइनी खे उन चादर में अंदरि करे ऐं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहा आयत पढ़ी, इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुमुर रिजस अहलल बैत। हे मुंहिंजा अहल बैत आहिनि, हे पंज तन पाक मुंहिंजा अहल बैत आहिनि। ऐं महबूबन करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां इहा बि रिवायत आहे, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं बि सैयदा तैयबा ताहिरा फ़ातिमा ज़हरा जे हवेली पाक घर खां लंघंदा हुआ फजर जी निमाज़ जे टाइम ते, त इहा आयत पढ़ी करे पोइ पाण फरमाईंदा हुआ त ए मुंहिंजा अहल बैत हो, उथो निमाज़ जो टाइम थी वियो आहे। सुभान अल्लाह। एॾो हज़रत सैयदा जो शान आहे। ऐं किताबनि में ईंदो आहे त हज़रत बीबी पाक फ़ातिमा ज़हरा जॾहिं महबूबन जे हवेली पाक घर ते ईंदी त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उथी बीही करे बीबी साइण जो इस्तक़बाल फरमाईंदा ऐं दुनिया ऐलान कंदी आहे त असांजो अबो ऐं अम्मड़ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते मथां क़ुर्बान। ऐं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाईंदा मुंहिंजो अबो ऐं मुंहिंजी अम्मड़ फ़ातिमा ज़हरा त क़ुर्बान। त एॾो वॾो शान आहे त अल्लाह तबारक व तआला पंजतनि सां अहल बैत सां मुहबत जी तौफ़ीक़ अता फरमाए। आमीन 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 आमीन। बिल्कुलु असां वटि जेके टाइम आहे त नात ॿुधी वठूं, ठीकु आहे? असांजी रेसिपी में न थोरो टाइम लॻंदो आहे जी, ठीकु आहे। त तव्हांजी तरफ़ अचूं था, असां सां गॾु सैयद मुंतज़िर शाह साहब आया आहिनि। साईं कहिड़ी नात, कहिड़ी मनक़बत, कहिड़ो कलाम पेश कयो पिया? मां सभ खां पहिरियों शुक्रगुज़ार आहियां तव्हांजो, मौला पूरी KTN जी टीम खे सलामत रखे। साईं जन जीअं साईं जो ज़िक्र कयो त मुंहिंजी बि दिलि आहे त हिकु मनक़बत ॿुधायां तव्हांखे। हाँ फ़ातिमा फ़ातिमा सैयदा फ़ातिमा, फ़ातिमा फ़ातिमा सैयदा फ़ातिमा, सूर को सर भिया सूर को सर भिया इन्नमा फ़ातिमा, फ़ातिमा फ़ातिमा सैयदा फ़ातिमा। आहे धिया मुंहिंजी पर चवे थो नबी, आहे धिया मुंहिंजी पर चवे थो नबी,
मामू मोहम्मद जी भी मोहम्मद जी भी आहे माँ फातिमा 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 सैयदा फातिमा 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 सैयदा फातिमा रोज तू जा फजाइल पढ़न सैयदा रोज तू जा फजाइल पढ़न सैयदा हाजरा आसिया हाजरा आसिया आई हवा फातिमा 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 सैयदा फातिमा रोज़े में शर अदालत खुदा जी होंदी रोज़े महशर अदालत खुदा जी होंदी पर उते भी कंदी पर उते भी कंदी फैसला फातिमा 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 सैयदा फातिमा कासमी मुंतज़िर सवाली बण्या कासमी मुंतज़िर सवाली बण्या सदके हसने नजे सदके हसने नजे कर अता फातिमा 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 सैयदा फातिमा सुभान अल्लाह माशाल्लाह त शायरी भी पाण लिखी है माशाल्लाह अच्छा अच्छा माशाल्लाह जी किचन में भलूं था ऐं कुछ ख़ासि टाइम भी थिए पियो त किरण उहो तव्हां पाण ॿुधाए छॾियो बिल्कुलु हे आहिनि मिर्चनि जा पकोड़ा जंहिंमें अंदरि फिलिंग थियल आहे पटाटे जी ऐं बहितरीन लॻी रहिया आहिनि ऐं मिर्च त ख़ासि करे ख़ुशबू बि सुठी निकिरी आहे ख़ुशबू आहे असांजे मिर्चनि खे माशाल्लाह ख़ूबसूरत बणाए छॾियो आहे कलर भई ख़ासि करे ही जेके वाङण जा पकोड़ा आहिनि इन्हनि जी वरी डिफरेंट ख़ुशबू अची रही आहे सो हिते सो हिते ब्रेक जो बि वक़्तु थियो आहे ट्रांसमिशन जारी आहे ॾिसंदा रहो महिमान रमज़ान जल्दी हाज़िर था थियनि वेलकम बैक नाज़रीन तव्हांखे दो ॿीहर ख़ुशामदी चऊं था पंहिंजे प्रोग्राम महिमान रमज़ान में माशाल्लाह तमामु बहितरीन प्रोग्राम ऐं तमामु ख़ूबसूरत असांजो समा माशाल्लाह नातूं हली रहियूं आहिनि तमामु सुठा बयान थी रहिया आहिनि ऐं हिन वक़्तु असांजी हिकिड़ी भेण आहे असांखे जॉइन कयो आहे शीरीन यामीन आपको वेलकम कहते हैं मेरे प्रोग्राम में ऐं माशाल्लाह ॿिया बि असां सां गॾु अदा कमर अब्बास साहब इहे बि असांखे कोट डिजी मां तशरीफ़ फरमा थिया आहिनि ऐं तमामु बहितरीन इहे बि नातूं पेश कंदा आहिनि उन जे आवाज़ में बि असां नात ॿुधंदासीं ऐं माशाल्लाह किचन में हलूं था किचन में भी बिल्कुल असांजी रेसिपीज़ ऑलमोस्ट डन आहिनि पर डिश आउट अञा न कंदासीं थोड़ी देर में असां डिश आउट कंदासीं पहिरियां असां ठाहियासीं पालक ऐं पटाटे जा पकोड़ा उन खां पोइ ठाहिया शिमला मिर्च वारा पटाटे वारा जंहिंमें फिलिंग थियली उहे पकोड़ा वरी वाङण वारा पकोड़ा ठाहिया हाणे ठही रहिया आहिनि पटाटे जा पकोड़ा जेके स्पेशलिटी हूंदी आहे सभिनीनि पकोड़नि में ऐं ॿारनि जी पसंदि ॿार फरमाइश कंदा आहिनि पटाटे जा पकोड़ा हुजनि पकड़ा न पकोड़ा हुजनि तो हर फरमाइश हिते पूरी आहे वॾनि जी ऐं ॿारनि जी अच्छा मां हिकिड़ी ॻाल्हि नोट कई आहे कल्ह खां जी
जेकी किरण चए थी न ही मूंखे रेसिपी ॾाढी पसंदि आहे जी जी उहा ई तो ठाहे उहा अली भाउ। अली भाई चए न उहा अली भाई ठाहे थो पर चए थो ॿी ॻाल्हि नोट करे थो चए थो इहा ॿार पसंदि कंदा आहिनि हाँ तो मां भी तो ॿाहिरि आहियां न अमूमन नंढा ॿार जेके न पकोड़नि जा ॾिसो तव्हांजे घर में बि नंढा ॿार आहिनि, चिप्स मुंहिंजे घर में वग़ैरह बि शौक़ सां नंढा खाईंदा ॿार आहिनि बिल्कुलु सो चिप्स ऐं आलू जा ये पकोड़ा ॾाढा शौक़ सां खाईंदा आहिनि ॿार बि वॾा बि वॾा विया जी तक़रीबन असांजा थी विया आहिनि सो असां ऑयल खे हिते जेको साइड आहे कंदासीं। असां ॻाल्हि कंदासीं पंहिंजी चांहि जे हवाले सां असांजी सहर हुजे या इफ़्तार हुजे उन में हिकु शइ तमामु ज़रूरी हूंदी आहे ऐं उहा आहे टपाल मेज़बान। टपाल मेज़बान शानदार चांहि आहे, इन जो रंग खुशबू ऐं ज़ाइको इन खे ठाहे थो सिंध जी नंबर 1 चांहि। सो वाकई सुबुह जो सहर में ऐं शाम जो इफ़्तार में असांखे टपाल मेज़बान जी चांहि लाज़मी खपंदी आहे ऐं उन खां अलावा जहाँ प्यार वहाँ मरहबा गुलबहार फलो फूलो और ख़ालिस जड़ी बूटियों से तैयार करदा मरहबा गुलबहार ऐं उन खां अलावा असां सां गॾु पाकोला मिल्क बि आहे। पाकोला मिल्क फुल क्रीम मिल्क आहे। इलाही माण्हू सम्झंदा आहिनि त ही फ्लेवर्ड मिल्क न आहे पर मां तव्हांखे ॿुधाइणु चाहींदसि त पाकोला मिल्क जेको आहे फ्लेवर्ड मिल्क आहे ऐं ही डिफरेंट फ्लेवर्स में मार्केट में ईज़िली अवेलेबल आहे। जॾहिं तव्हां हेक्टिक तव्हांजो शेड्यूल हूंदो आहे त तव्हां रोज़मर्रा जी ज़िंदगी में खीर इहे नथा पी सघो त हलंदे घुमंदे ऑफिस में तव्हां हिन जा पैक्स वठी करे नंढा नंढा हिन जा ख़ूबसूरत पैकेजिंग में आहे ऐं डिफरेंट फ्लेवर्स में आहे, मार्केट में अवेलेबल आहे ऐं तव्हां चिल करे उनखे पी सघो था, इफ़्तार में बि पी सघो था, सहरी में बि पी सघो था। त इन जा जेके फ्लेवर्स आहिनि चॉकलेट आहे, आइसक्रीम सोडा आहे, बादाम ऐं ज़ाफ़रान जा फ्लेवर्स आहिनि जेके नंढनि ऐं ॿारनि में तमामु घणा मक़बूल आहिनि। सो ज़बरदस्त हिननि जा फ्लेवर्स आहिनि पाकोला मिल्क जा त ज़रूरु इंजॉय कयो पंहिंजे इफ़्तार जी सहर में। ऐं हमेशह जीअं मां तव्हांखे ॿुधाईंदी आहियां त असांजी डेली बेसिस ते जेका इफ़्तार आहे उहा ख़ासि मैकडॉनल्ड्स जी तरफ़ां आहे। रमज़ान की बरकतों के साथ मैकडॉनल्ड का ख़ास इफ़्तार ज़बरदस्त मेहमान नवाजी का हिस्सा। आई एम लविंग इट। जब बात हो इफ़्तार की तो मैकडॉनल्ड का स्पेशल इफ़्तार मील सबकी पसंदीदा चॉइस है। मैकडॉनल्ड के साथ इफ़्तार का मज़ा दोबाला हो जाता है। हर रोज़ मज़ेदार इफ़्तार मील का लुत्फ़ उठाएं। मेहमान नवाजी हो या फैमिली इफ़्तार, मैकडॉनल्ड के साथ इफ़्तार मील के साथ हर लम्हा हो ख़ास। मज़ेदार मैकडॉनल्ड इफ़्तार मील का एक बाइट और दिल बोले आई एम लविंग इट। जी बिल्कुलु किरण असां कसीर तादाद में ॿिया बि नात ख़ाना अञा वेटिंग में वेठा आहिनि ज़रूर। सो चाहींदा आहियूं त सभिनी खे असां न पंहिंजो मौक़ो ॾिनो वञे। बिल्कुलु। सो इमरान भाई से एक और कलाम भी सुनते हैं, उसके बाद हम फिर अपनी अगले नात ख़ाने तरफ चलेंगे इंशाल्लाह। बिस्मिल्लाह। ऐ सब्ज़ गुंबद वाले मंजूर दुआ करना जब वक्त नज़ाया आका दीदार अता करना। ऐ नूरे खुदाया कर आँखों में समा जाना करना। महबूबे इलाही सा कोई न हंसी देखा, ये शान है उनकी के साया भी नहीं दीदार अता करना। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मक़बूल दुआ असांजे इमरान भाई पेश कई आहे ऐं असांजी भेण जेकी वेठल आहे शीरीन यामीन जो उन्हनि जी आवाज़ में बि असां नात शामिलु कंदासीं पंहिंजे प्रोग्राम में छो जो ॿिया बि किरण काफ़ी नात ख़ाना अञा वेठल आहिनि। माशाअल्लाह माशाअल्लाह। 3-4 सुठी ॿिया बि ॻाल्हि आहे आहे त। हा त उन्हनि खे ॿुधणो आहे, मौक़ो ॾियणो ज़रूरु, आहे, परे ज़रूरु। परे खां तशरीफ़ वठनि। जी बिस्मिल्लाह करें। नबी का लब पर जो जिक्र है बेमिसाल आया कमाल आया। नबी का लब पर जो जिक्र है बेमिसाल आया कमाल आया। जो हिजरे तैबा में याद
हिजरे तैबा में याद बन कर ख्याल आया, कमाल आया। तेरी दुआओं ही की बदौलत अज़ाबे रब से बचे हुए हैं। तेरी दुआओं की बदौलत अज़ाबे रब से बचे हुए हैं। जो हक में उम्मत की तेरे लब पर सवाल आया, कमाल आया। गुरूर हूरों का तोड़ डाला, लगा के माथे पे तिल खुदा ने। गुरूर हूरों का तोड़ डाला, लगा के माथे पे तिल खुदा ने। जो काले रंग का गुलाम तेरा बिलाल आया, कमाल आया। जो काले रंग का गुलाम तेरा बिलाल आया, कमाल आया। उमर की जुर्रत पे जाओ कुर्बान, के सरों किस राजिन से लर्ज़ा। उमर की जुर्रत पे जाओ कुर्बान, के सरों किस राजिन से लर्ज़ा। उमर के आने से कुफ्र पर जो ज़वाल आया, कमाल आया। नबी का लब पर जो जिक्र है बेमिसाल आया, कमाल आया। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाल्लाह, बहुत ही खूब, माशाल्लाह। अल्लामा साहब, तमामु बहितरीनु असांजी अॼु जेको मौज़ू हो, जहिड़ो ॾींहुं हो, अल्हम्दुलिल्लाह उन ॾींहं जे हिसाब सां मौज़ू बि तमामु बहितरीनु रहियो। अॼोके ॾींहं जे हिसाब सां अम्मा बीबी फ़ातिमा ज़हरा जे हवाले सां असां जेको माऊं भेणूं अहिड़ी ज़िंदगी कीअं गुज़ारणु घुरिजे, अम्मा बीबी फ़ातिमा ज़हरा जी ज़िंदगी मुतलिक़, त उन हवाले सां असां नाज़रीन लाइ तव्हां लाइ छा पैगाम हूंदो? नाज़रीन जे लाइ, ख़वातीन जे लाइ पैगाम हूंदो त इबादत जहिड़ी तरह सां फेसबुक ते मसरूफ़ियत थी वई आहे, इहा तमामु घणी थी वई आहे। हर औरत मर्द जेॾी महिल पुॼ मां बिज़ी आहियां, बिज़ी छा में आहियां, मोबाइल में। बीबी फ़ातिमा ज़हरा जी जेका मसरूफ़ियत हूंदी उहा इबादत हुई, पूरी पूरी राति इबादत। बचड़नि खे आराम कराईंदा हुआ, सुम्हारे करे वरी सॼी सॼी राति इबादत। पूरी 2 रकातुनि में पूरो ख़तमु क़ुरान पाक जो पढ़ंदी, फजर जी नमाज़ ताईं सॼो क़ुरान। ऐं उन खां अलावा बीबी फ़ातिमा ज़हरा जे पर्दगी जो त कमाल आहे, जेतिरो पर्दो फरमाईंदा हुआ। त पाण जॾहिं बीबी फ़ातिमा ज़हरा जे विसाल जो टाइम आयो क़रीब, त ॿुधायो वियो त साईं हीअ जेका डोली आहे जंहिं ते तव्हांखे, हिन डोलीअ ते तव्हांखे खयो वेंदो, उहा डोली सॼी बंदि हुई। एतिरे अहिड़े हिसाब सां बंदि हुई जो उन डोलीअ में अंदरि बीबी साईं जे कपिड़े ते बि कंहिंजी नज़र न पवे, एॾी पर्दगी। ऐं असांजा मुर्शिद करीम हज़रत पीर सैयद मोहम्मद आशिक़ अली शाह जिलानी रहमतुल्लाह अलैह पाण सरापा किताब हुआ जेका ॻाल्हि कंदा किताब जी कंदा, पर मां हिते ज़ाहिर करण जे लाइ त मां कंहिंजो मुरीद आहियां, रुगो साईं जो हवालो थो ॾियां। त साईं हिकिड़ी तक़रीर में ॻाल्हि कई त हज़रत अम्मा साईं फ़ातिमा ज़हरा क़यामत जे ॾींहुं ईंदी त अल्लाह तबारक व तआला नबीयनि खे, मलाइकनि खे बि हुकुम फरमाईंदो त पंहिंजे कंध सिर खे हेठि कयो, मुंहिंजे महबूब जी बचड़ी फ़ातिमा ज़हरा पुलसरात तां क्रास करे अल्लाह साईं हुकुम फरमाईंदो, पूरी क़यामत वारा सर हेठि झुकायो, एॾो पर्दो। त औरतुनि खे मुंहिंजी माना मुअद्दिबाना या गुज़ारिश हूंदी त पर्दो कयो वञे। बेपर्दगी वॾी माना हिकिड़ो सो फितनो आहे।
त पर्दो जेको आहे सो अल्लाह तबारक व ताला जे हबीब जे उम्मत जे मथां फ़र्ज़ु आहे त अल्लाह तबारक व ताला असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन आमीन आमीन। इहो सबक़। आमीन आमीन। सही ज़बरदस्त। बिल्कुलु तो थोरो असां- किचन में बंदासीं जी, जी। त रेसिपी जेकी सेकेंड हुई या हाणे चाट ठही रही आहे, उहा बि मैक्रोनी चाट। अच्छा मैक्रोनी चाट तव्हां फ्रूट चाट खाधी हूंदी, चणा चाट खाधी हूंदी, पर अॼु असां बेक पार्लर जी चाट था ठाहियूं। ऐं बेक पार्लर तमामु ज़बरदस्त असां वटि वैरायटी आहिनि। मां हिकिड़ी ॻाल्हि शेयर कंदो हलंदुसि, जी, बेक जी, पार्लर जी बिल्कुलु। ॻाल्हि आई आहे त मां बेक पार्लर जेके ओनर आहिनि मां उन्हनि सां मिली चुको आहियां। एतिरा ग्रेट माण्हू आहिनि। एक्चुअली मां मां ऑडर वठंदो आहियां, दावतनि जा ऑडर वठंदो आहियां, त मां जिथे ऑडर कमु दावत मिली मूंखे हुते पहुचाइण वियुमि त हू घरु ऐं हुनजो घरु गॾु हूंदो हुयो। ज़बरदस्त माशाल्लाह। त मुंहिंजे हथ जी हुननि मानी खाधी त ॿिए ॾींहं ते हेॾो वॾो बॉक्स हिकिड़ो आयो। हुते मां वियुमि त मैडम मूंखे चयो हीअ तव्हांजे लाइ गिफ्ट आहे। त मां हैरान थी वियुमि। त खोले ॾिठमि त बेक पार्लर जा हुन में हेतिरियूं वैरायटियूं हुजनि, हेतिरियूं वैरायटियूं हुजनि। ऐं उन्हनि जी ख़ासियत इहा ई आहे त गली में जेके बि ड्राइवर्स आहिनि या उहे आहिनि उन्हनि खे को ॻोठ वेंदो आहे न, त उन्हनि जी हिकिड़ी ख़ासियत इहा आहे त उहो सभिनी खे पैक बनाए सभिनी खे करे उहो सभु ॾींदो गिफ्ट आहे। पैक ॾींदा गिफ्ट आहिनि, पैक हूंदो आहे न। ज़बरदस्त। तो बेक पार्लर जी इहा ख़ासियत आहे ऐं तव्हां इनखे इस्तेमालु कयो। इन जूं तमामु वैराइटीज़ आहिनि। अॼु असां बेक पार्लर जी जेका आहे चाट ठाहींदासीं। मां बॉइल करे रखी आहे छो जो असां वटि टाइम एतिरो कोन हूंदो आहे। हीअ मिठी चटणी इमली जी ठाही आहे, हिन में खंडु विझी आहे, ॻाढ़ा मिर्च आहिनि, जीरो आहे, हुनखे पचाए हाणे मां हीअ मिक्स कंदुसि। वाह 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 वाह। ज़बरदस्त। ऐं हिन में इमली जी चटणी यानी मिठी चटणी आहे। मिठी चटणी आहे हिन में। गिदामड़ी जी गिदामड़ी चटणी। जेका चटणी आहे, चटणी मिठी खंडु बि आहे। आहे हुनमें, सही। हैड बि आहे हुनमें, अच्छा। धाणा आहिनि या विझो हुनखे तव्हां पचायो। सही। जंहिंमें घाटी थी वेंदी आहे पोइ हुनखे बंदि करे छॾियो। सही। ऐं हुन खां पोइ मैक्रोनी बॉइल करे हिन में विझी छॾिजे। जी। सही। ऑलमोस्ट असां इहे तयारु आहे। हाणे हुनमें असां जेके आहिनि बसर। बसर विझंदासीं। बसर जो बिल्कुलु बसर केतिरो हूंदो तक़रीबन? तक़रीबन ॿ आहिनि, ॿ नंढा बसर साइज़ जा नंढा, आहिनि। सही ठीकु आहे। हिनमें सावा मिर्च आहिनि, सावा बसर आहिनि, टमाटा आहिनि ऐं माना मिक्स करे सभई टमाटो, ऐं खीरो आहे हिन में। खीरो, टमाटो, साओ बसर भी अथव, सभु गॾु साओ करे मिक्स मसालो, करे हाँ। मिक्स वाह आहे। वाह वाह। हाणे इसमें लीमो थोरो विझंदासीं। लीमो असां विझंदासीं। क्या बात है। कॾहिं तव्हां खाधी आहे मैक्रोनी चाट? हाणे अली भाई ॾिसां लीमो हणी सभु ॾिसे पियो, ॾिसां वात कीअं पाणी थी थो मां ॾिसां ज़ाहिर सभु रोज़ेदार आहियूं त हाणे जीअं लीमो हणे वञे त सभु ॾिसनि पिया। हाँ। न पर मां तव्हां खां पुछां थी मैक्रोनी चाट खाधी आहे पहिरें कॾहिं? मैक्रोनी चाट यादि न पियो अॼु थी सघे मूंखे। सच ॿुधणु चाहींदासीं। हा इहो रोज़े में सच बि ॻाल्हाइणु घुरिजे ऐं हूअं बि सच ॻाल्हाइणु घुरिजे। चाट इहा जेके ठही बसि थींदी न पोइ मां तव्हांखे ॿुधाईंदमि। पर ठीकु आहे। इहा सुठी थींदी आहे। अच्छा इन में आलू ऐड नथो करे सघिजे? आलू करे सघो तव्हां ते डिपेंड आहे। इन ते तव्हां गजर बि चणा विझी सघो न, छोला शिमला मिर्च आहे, उहो सब बि कुछ ऐड करे सघिजे? सभु कुझु ऐड त करे पोइ सघो पोइ था। मूं खाधी आहे घणो करे सही। हसबे ज़ाइक़ो असां में लूणु पोइ दिलि चवे त खाधी हूंदी मूं। तो क्वांटिटी घणी आहे त मां हिन में तक़रीबन 3 चम्मच विझंदुसि। अच्छा। ऐं उन खां पोइ थोड़ी चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स, कुटियल ॻाढ़ा मिर्च, कारा मिर्च असांजा ऐड पिया आहिनि। ओलो प्लीज़। ये कारा मिर्च। अच्छा। तो 3-4 शयूं विझंदियूं आहिनि। तव्हां हिन में चाट मसाला बि विझी सघो था, पर चाट सही। मसाले जी ज़रूरत हिन में न आहे। ठीक। जो ऑलरेडी चटपटी आहे इलाही। ऑलरेडी चटपटी आहे हिन में। वाह वाह वाह। वेरी नाइस। माशाल्लाह ज़बरदस्त। बेक पार्लर जी जेतिरी बि मैक्रोनीज़ आहिनि सभु लाजवाब आहिनि। मुख़्तलिफ़ क़िस्म में एल्बो में आहिनि। तव्हांजो डिपेंड आहे तव्हां कहिड़ो चेक कयो था, कहिड़ो पसंदि कयो था। सही। त असांजी जेको आहे मैक्रोनी चाट भी रेडी आहे। बिल्कुलु। ऐं बस डिश आउट कंदासीं। थोड़ी देर में असां डिश आउट करे तव्हांखे ॾेखारियूं था हिन जो फाइनल लुक। ओवर टू यू एहतशाम। ओके नात तरफ़ हलूं था। ठीकु आहे त टाइम हूंदो असांखे कमर अब्बास साहब जंहिंजी आवाज़ में जेको तव्हांजी पंहिंजी दिलि चवे तव्हां ॿुधाए छॾियो। ठीकु आहे साईं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां शुक्रगुज़ार आहियां KTN जी पूरी टीम जो। मुंहिंजी दिलि थी चए त मां अॼु तव्हांखे बीबी सैयदा फ़ातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा जी शान जी मनक़बत ॿुधायां। साहिबे हया बतूल साहिबे हया बतूल साहिबे हया बतूल साहिबे
हया बतूल नबीयत थी अता बतूल साहिबे हया बतूल अदब में थो रसूल भी उथे अदब में थो रसूल भी उथे हमर जिया बतूल हमर जिया बतूल आगवा हदीस मुस्तफा हिजाब किबरिया बतूल हिजाब किबरिया बतूल केर हित बराबरी करे केर हित बराबरी करे फख्र हाजरा बतूल फख्र हाजरा बतूल कासमी कमर न कोई फिक्र कासमी कमर न कोई फिक्र पहंजी पेशवा बतूल साहिबे हया बतूल माशाल्लाह तव्हांजो साईं केवल साहब वॾी महिरबानियूं असां तव्हां टाइम कढी करे ऐं मखसूस टाइम कढी करे तव्हां लाइ असांजा साईं अल्लामा मोहम्मद रफ़ी क़ादरी साहब जेके इजाज़त वठनि पिया ऐं चवनि पिया हिन किथे दावत रखियल आहे हुते पहुचणो बि आहे ऐं साईं खां इजाज़त वठंदासीं ऐं हमारा जो इमरान भाई आपसे भी इजाज़त चाहेंगे त हिते नंढी ब्रेक वठूं था ब्रेक खां बाद में वरी हाज़िर थियूं केॾांहुं न वञिजो ॾिसंदा रहो महिमान रमज़ान वेलकम बैक नाज़रीन तव्हांखे हिकु दफ़ो ॿीहर चवंदा ख़ुशि आमदीद ऐं आख़िरी लम्हा असांजे हिन ट्रांसमिशन जा जेके हूंदा आहिनि आख़िर जेके वक़्तु हूंदो आहे अफ़्तार दस्तरखान जेके पंहिंजे घरनि में असांजी भेणूं असांजे माण्हू आहिस्ते आहिस्ते करे तयारी बि हूंदी ज़ोर शोर सां बिल्कुलु तयारियूं हूंदियूं आहिनि ऐं हिन वक़्तु ॾाढो टेंशन में मां बि हूंदी आहियां छो जो मूंखे बि तकड़ हूंदी आहे ॾाढी मां चवंदी आहियां त बसि जल्दी सां ट्रांसमिशन जेको आहे असांजे ख़ैर सां गुज़रे ऐं मां घर भॼां ऐं मूंखे तयारी करणी हूंदी आहे छो जो जेके 15 मिंट जेके मूंखे मिलंदा आहिनि मां उन में तकड़ में कुझु न कुझु ठाहे वठंदी आहियां ऐं हलंदासीं हाणे असां अली भाउ जी तरफ़ त अली भाउ माशाल्लाह ॾेखारियो असांखे त तव्हां डिश आउट करे चुका आहियो सभु रेसिपीज़ ऐं हींअर तव्हां कहिड़ी ड्रिंक पिया ठाहियो हाणे ड्रिंक ठाहियूं पिया रूह अफ़ज़ा जी रूह अफ़ज़ा जी जेसीं असां दस्तरखान ते पंहिंजी शरबत न रखूं त असांजो दस्तरखान मुकमल कोन थो लॻे ऐं रूह अफ़ज़ा तमामु बहितरीनु आहिनि ऐं हिननि जो स्लोगन जेको हीअ सॉफ्ट ड्रिंक बि हिननि जी मार्केट में आहे ऐं हिननि जो स्लोगन आहे चल मेरे लाल नाले सां ऐं तव्हां वठी सघो था ऐं यूज़ करे सघो था तक़रीबन पाणी ऐं खीर जी मिक्स अॼु ठाहींदुसि जी जी तक़रीबन ॾिसो जग में पाणी आहे हिनजी शरबत आहे यानी तव्हां मिलावट कयो था मिलावट कयूं था अॼु हा बिल्कुलु छो जो खीर में पाणी सां मिलावट हर कंहिंजी पंहिंजी पंहिंजी पसंदि हूंदी आहे दस्तरखान ते हा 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 सही त हिते मां जल्दी सां पंहिंजे स्पॉन्सर्स जे हवाले सां ॻाल्हि कयां बेक पॉले द ट्रू पास्ता एक्सपर्ट मरहबा शरबत गुलबहार ऐं हमदर्द रूह अफ़ज़ा टपाल मेज़बान तलो कुकिंग ऑयल बनास्पति एंड
कुकिंग ऑयल एंड बनास्पति। अम्मा तलो में पकाओ, हमें सेहतमंद बनाओ। आवे दुबई ड्रिंकिंग वाटर, ड्रिंक वेल लिव वेल। पाकोला मिल्क, फुल क्रीम मिल्क, वाइटल टी, वाइटल पियो, जिंदगी जियो। क्विज शरबत, ट्रूली टेस्टफुली। जी जी हाणे शरबत में खीर आहे, खीर मिक्स करे पोइ असां पाणी में मिक्स कंदासीं। ऐं ख़ुशबू एतिरी आहे मुंहिंजी रूह अफ़ज़ा जी, सबर नथो थिए। हाणे रोज़ो आहे असांखे, पर सबर नथो थिए। नालो ई रोज़ ॾिसो तॾहिं रखियो वियो आहे सबर। हा सबर जो तॾहिं चयो वियो आहे न, सबर जो सबर। रोज़ दुनिया जी हर सबर नेमत कयो। असांजे साम्हूं आहे, पर जेसीं हुकुम नथो थिए असां नथा खाए सघूं। हिम्मत भी कोन थी थिए। बस वॾी इहो ॻाल्हि इहो आहे। इहो जेको जग ठहियो आहे माशाल्लाह न, इहो मुंहिंजे भरिसां रखिजो, ठीकु आहे न। ज़रूरु ज़रूरु कल्ह रेडी आहे। अच्छा कल्ह बि जी ड्रिंक कोई मुझे या मूंखे सही सही ज़बरदस्त। माशाल्लाह असांजो डन थी वियो। डन थी वियो। ऐं डेली असांजी जेका इफ्तार हूंदी आहे मैकडॉनल्ड जी तरफ़ां हूंदी आहे। सो थैंक यू सो मच मैकडॉनल्ड्स। ऐं मां त इजाज़त वठंदसि तव्हां सभिनीनि खां, छो त ज़ाहिर आहे सभिनीनि खे तकड़ हूंदी आहे, मूंखे बि तकड़ आहे, तव्हांखे बि तकड़ आहे। बिल्कुलु, सो मुंहिंजे इजाज़त ख़्याल मां सां बि वठी छॾियां थो। इजाज़त वठी था छॾियूं पिया ऐं पोइ वन बाय वन जिन जॉइन कयो आहे असांखे, मां उनजो तारुफ़ करे छॾियां थो। तमामु बहितरीनु शाइर अहले सुन्नत आहिनि, जंहिंजी हिकिड़ी मूनात पढ़ी हुई ऐं तमामु बहितरीनु उनखे ॿुधो हुयो त मौला मुंहिंजो वाॻू वारे मदीनो मूंखे ॾेखारे। मुंहिंजी मुराद आहे मोहम्मद हुसैन साहिबु। असां तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम सां भलीकार चऊं था, वेलकम चऊं था ऐं वॾा वॾा वड़ जो तव्हां असांजे प्रोग्राम में आहियो। ऐं ॿियो नंढड़ो वेठल आहे मुदस्सिर अली, उनजी आवाज़ में नाम ॿुधंदासीं। सभ खां पहिरियां मोहम्मद हुसैनी जी आवाज़ में असां पंहिंजे हिन ट्रांसमिशन में नात शामिलु कंदासीं। त साईं कहिड़ी नात तव्हां ॿुधाए रहिया आहियो अॼु असांखे? का पुराणी ॿुधाए रहिया आहियो या का नई का शाइरी लिखी आहे या छा? वेठे वेठे लिखी आहे। माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह। ठीकु आहे, बिस्मिल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह। बीबी फातिमा का सखी है घराना, हबीबे खुदा का सखी है घराना। बड़े से बड़ा है यही आस्ताना, बीबी फातिमा का सखी है घराना। ये ज़हरा के घर की चक्की चल रही है, ये ज़हरा के घर की चक्की चल रही है। हशर तक ये खाता रहेगा ज़माना, सदा पंजतन का सखी है घराना। बड़े से बड़ा है यही आस्ताना, बीबी ज़हरा का ये सखी है घराना। दरे पंजतन पे ये दामन बिछा दो, दरे पंजतन पे ये दामन बिछा दो, जिसे चाहे कर दे अता ये खजाना। अम्मा फातिमा का सखी है घराना। ये आले नबी औलादे अली का, ये आले नबी औलादे अली का। हुसैन हुसैनी है खादिम पुराना, हबीबे खुदा का सखी है घराना। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। सुभान मुदस्सिर अली, अमानात ॿुधाए। बिस्मिल्लाह। सल्लल्लाहु
अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। हो करम सरकार अब तो हो गए गम बेशुमार। हो करम सरकार अब तो हो गए गम बेशुमार। जानो दिल तुम पर पैदा ए दो जहाँ के ताजदार। जानो दिल तुम पर पैदा ए दो जहाँ के ताजदार। काफ़ने वालों सुनो याद आए तो मेरा सलाम। काफ़ने वालों सुनो याद आए तो मेरा सलाम। अर्ज़ करना रोते रोते हो सके तो बार बार। करना रोते रोते हो सके तो बार बार। मैं अकेला और मसाइल जिंदगी के बेशुमार। मैं अकेला और मसाइल जिंदगी के बेशुमार। आप ही कुछ कीजिए नाए शहे आली वकार। आप ही कुछ कीजिए नाए शहे आली वकार। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बिल्कुल माइक बिल्कुल माइक मूंखे तव्हां सां ई ॾिजो त शायदि हिकिड़ो ॿ मिंट असां वटि आहिनि त भला मां ज़रूर। ए ख़त्म रुसल मौलाए कुल हाज़िरी जो बिठा आयूं जो कुछ भी आयूं जहिड़ा भी आयूं सरकार अवां जायूं सरकार अवां जायूं। ए ख़त्म रुसल मौलाए कुल हिन दर्द जे मारिन जा दरमान तवी आयो साहिब सखावत जा सुल्तान तवी आयो इकराम तवी आयो एहसान तवी आयो। ही अखड़ियूं झुकियल गोड़न सां भरियल ही अखड़ियूं झुकियल गोड़न सां भरियल हाज़िर जो बिठा
आयूं जो कुछ भी आयूं जहिड़ा भी आयूं सरकार अवां जायूं सरकार अवां जायूं ए खत्म रुsul मौलाए कुल हसनैन जे सदके में बातिन जी पहाड़ी थे दीदार थिए दाता का कल्ब करारी थे कुल वह मन खा आजो इमदाद लगारी थे ए नूरे अज़ल आला फजल हाजिर जो बिठा आयूं जो कुछ भी आयूं जेड़ा भी आयूं सरकार अवां जायूं सरकार अवां जायूं। आखिर में तमाम भी कुछ मन का बुधाए बिस्मिल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूलल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह। मुझे महबूब मदनीय जो घर सारो सखिया है को सवाली कॾहिं दरता को सवाली कॾहिं दरता वरियो ख़ाली नाहे मुझ महबूब मदनीय जो घर सारो सखिया है आयो मौला अली वरतियूं हिक ॾाढ़ो ज़हरा ले आयो मौला अली वरतियूं हिक ॾाढ़ो ज़हरा ले मिली वियो वाट ते मंगतो छॾियाऊं तंहिंखे खाराए मिली वियो वाट ते मंगतो छॾियाऊं तंहिंखे खाराए मुंहिंजे महबूब मदनीअ जो घर सारो सखी आहे मिलियो गंज आहर कंहिंखे नाहे मायूस को मोटियो मिलियो गंज आहर कंहिंखे नाहे मायूस को मोटियो अची इख़लास सां जेको हित दामन फैलाए